ए राजा कहियो माहुर खा के मर जाई। अभी तो खुशी का बात है आपके लिए कि आप पूरे अभी भारत में छाए हुए हो। तो भाई लोग गुड न्यूज गुड न्यूज गुड न्यूज। तो भाई लोग देखल कि ई है प्रिया सोहानी और ई प्रिया सोहानी कैसे वायरल भली। और भाई लोग प्रिया सोहानी के खेसारी लाल यादव की तरफ से ऑफर आ गल बा कि हाँ आप मेरे एक गाना में काम कीजिएगा और मैं आपको कराऊंगा। यानी खेसारी लाल यादव कहा करें कि हाँ हम प्रिया सोहानी के साथ एगो गाना करें। और भाई लोग एगो और गुड न्यूज बा कि हाँ खेसारी लाल यादव के पीके रोज करेला ड्रामा जो गाना पर ई रील बनेले बड़ी ऊपर 2 आवेला बा। तो कब तक ले आवेला बा का सच में खेसारी लाल यादव प्रिया सोहानी के साथ एगो गाना करियन। कौन सा गाना करियन अगर तो लोग सब कुछ जाने के चाहता रहेंगे। और भाई लोग तो लोग ये भी जाने के चाहता नहीं कि प्रिया सोहानी कैसे वायरल भली केंगो वीडियो बनेली और इनके घर में के बा। और तो लोग सब कुछ सब जानकारी तो लोग के अगर जाने के चाहता हूं तो लोग ये वाला वीडियो को शुरू से लेके एंड तक देखो। मेरे चैनल पहले बार तो सब्सक्राइब कर दो। तो भाई लोग देखा सबसे पहले बात कर ले प्रिया सोहानी के घर में के बा कितना तक लगी पढ़ाई के लिए बड़ी। ओकरा बाद बात कर ले कि हां सच में खेसारी लाल यादव प्रिया सोहानी के काम दियन गाना में। तो भाई लोग देखा प्रिया सोहानी के घर में बहुत के हुआ इनकर बहन बड़ी भाई बड़ी माई बड़ी और पापा बड़न। और भाई लोग ई एगो गाना बनैली मतलब गाना पे एगो रील बनैली खेसारी लाल यादव के ई वाला गाना पे पीके रोज करेला ड्रामा एकर अंतरा बा ए राजा को जहर खा के मर जब यही अंतरा पर ई प्रिया सोहानी मतलब वीडियो बनैली एगो रील बनैली। और भाई लोग ई प्रिया सोहानी रातों रात हो गई वायरल स्टार बनी हर जगह छा गई। अभी इंगरा के ऑल इंडिया में जानल जाए तो बहुत इंगर ज्यादा वीडियो वायरल हो रहा बा। और वाले इंगरा के पढ़ाई लिखाई के बात करल जाए तो ये अभी 5 तक ले पढ़ले बड़ी 5 क्लास तक ले। और वाले ई पहले दुगुला में डांस करत रही यानी दुगुला में ई रहत रही और डांस करते रही। और भाई लोग इंगर बाबूजी बहुत दुख के बाद बाकी इंगर बाबूजी के एगो पैर कट गल बा फिर भी वो एथी रिक्शा चलावत रहन यानी टेम्पू ओकरे कहल जाला ओकरी के चलावत रहन। और भाई लोग इनकर बाबूजी भीख मांग भी सकत रहे काहे कि तो लोग देखत बोले बहुत देर से हाटा खाटा आदमी भीख मांगे खाला। लेकिन भाई लोग इनकर बाबूजी के एगो पैर कटल फिर भी ई रिक्शा चलावत रहे काहे चलावत रहे काहे इनकर बेटी भी है ई भी भीख मांगे खावे के लेकिन ना खालन काहे कि इनकर एगो बेटी पे ओकरा के शादी करे बा तब न पैसा उठा कमाई तब न होई तब न इनकरा के शादी करी ना। तो भाई लोग अब आओ जाए कि खेसारी लाल यादव का सच में इनकरा के गाना में काम दिहन। तो भाई लोग देखा लगे इनकरा के सच में गाना में काम दिहन। और भाई लोग खेसारी लाल यादव के गाना आवेला बा मतलब पीके रोज करेला ड्रामा ओकरे 2 आई पूरा डीजे के साथ और उही में यानी पीके रोज करेला ड्रामा उही गाना में इनकरा के काम दिहन। अरे हां हमरा बात से तो विश्वास नहीं तो सुनल है खेसारी लाल यादव के मुंह से। नहीं बेटा ये बहुत प्यारी डांसर हैं और बहुत प्यारा इन्होंने किया भी है। मैं मेरी जितनी क्षमता होगी इस बच्ची के लिए करूंगा मैं। और मैं बहुत जल्दी इस गाने को फिर से रिकॉर्ड करूंगा और इसी गाने पे इनके साथ काम करूंगा मैं। और भाई लोग खेसारी लाल यादव इनकरा के बॉम्बे दिल्ली और अब यहाँ सब ना बोले वीडियो शूट करे खातिर खुद अहन कहाँ है पटना में गाय की इनकर प्रिया सोहानी के घर बा बिहार में। और बिहार पटना से नजदीके बा और वही जान खेसारी लाल यादव शूट करियन मतलब गाना के वीडियो इतना जल्दी वीडियो और गाना नहीं आ सकता गाय की खेसारी लाल यादव अपना फिल्म में व्यस्त बना और फिल्म करता ना तो लोग बहुत जल्द मिली 10-15 1 महीना लाग सकता गाना वीडियो आल में। तो भाई लोग इहे सब तो आधा देख के हम खेसारी लाल यादव को रहनी फिरा। अरे ना भाई लोग एगो लड़की इनकरा गाना पर वीडियो बना दिलक और वो गाना भी ट्रेंडिंग में कर दिलक। और भाई लोग इहो ट्रेंडिंग में आ गल और खेसारी लाल यादव सपोर्ट कर दिलन कि हाँ एगो वीडियो बना दिलन इनकरा पर मतलब इनकरा पे एगो वीडियो बनवाई हन और गाना के रिमेक करियन। और भाई लोग इनकरा से मतलब खेसारी लाल के उतना सपोर्ट से बहुत आगे तक जा सकतारी और जयबहुन करियन। अरे ना भाई लोग इनकरा में काला बा इतना बढ़िया डांस केहू ना कइले खेसारी लाल यादव गाना पर जगह ई कर दिले। तो भाई लोग तो लोग आज के वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लो और चैनल के सब्सक्राइब कर लो। और तो लोग खेसारी लाल यादव फैन बनो तो कमेंट कर लो ना तो कौन सिंगर फैन पड़ा तो इमोजी पे पठा लो एथी वाला हंसी वाला। और खेसारी लाल के फैन पड़ा तो दिल वाला इमोजी रेड कलर के पठा लो। तो चलो शुरू करते हैं अगले वीडियो के साथ।